आप मन के मनपसंद मयारू कार्यक्रम हेलो संगवारी म स्वागत हे, अभिनंदन हे, वंदन हे। आज के ये क्रम म मैं हावं आप मन के संगवारी रामविलास पटेल, झोंका मोर डहार ले मया भरे राम राम, जय जुहार। तो संगियो, हमर कार्यक्रम म सुनथन सुनाथन आप मन ला सुघर सुघर गीत ला, और ये गीत के पसंद रहिथे आप ही मन के। तो चला आज के पहली फोन अउ पहली फरमाइश काकर आइसे तेला देखी अउ उठाई पहली फोन ला। हेलो संगवारी। हेलो संगवारी। हाँ, बतावा जी, कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? मैं बासिनझोरी से धन्नू राम साहू। तो धन्नू राम साहू जी, खेती किसानी काम शुरू हो गे? हो गया, लेकिन बारिश नहीं हो रहा है हमारे तरफ। अच्छा, अच्छा। अउ देखा तो स्वस्थ रहे बर योग करना चाहिए कहिथे, जो है अंतर्राष्ट्रीय योग दिवस के रूप में मनाबो एतवार के दिन ला हमन। जी। तो आप मन योग करथा कि नहीं करा? योग करथन सर। करथा, योग से फायदा होथे? हाँ। अउ गीत संगीत सुने ले मजा आथे कि नहीं आए? आथे ना सर। अच्छा, तो का गीत सुनिहा आज? आज वो गीत सुना दो, जैसे कि बैतल राम साहू के लाखों में एक झन हावे गा मोर समधी। अच्छा, ये गीत ला सुनना है? जी। चला फिर सुनव जी, आप मन के रेडियो सेट मा बासनझुरी मा सुघर गीत ला। जी। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। अरे मोर समधी, मोर समधिन रे संगी, मोर समधिन रे संगी, मोर समधिन रे संगी, मोर समधी। लखों म एक झन हावय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन। लखों म एक झन हावय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन। लक लक सुघर काहे के रूप, देह तो जइसे अगहन के धूप, तास म जइसे होथे तुरुप, तास म जइसे होथे तुरुप, अलगे चिन्हाऊ हावय गा मोर समधिन, जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन, लखों म एक झन हावय गा मोर समधिन। समधिन किंजरय महकय खोर, हा। समधिन किंजरय महकय खोर, रदा रदा मा होवय अंजोर। दुहरी बाडी उमर के जोर, अड़े ठाड़ मोटियारी हावय गा मोर समधिन। जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन, लखों म एक झन हावय गा मोर समधिन। नानकुन समधिन नखरा हजार, जइसे भिलई के बोरिया बजार। देखइया मन के, हा, देखइया मन के बोहावय लार, अब्बड़ बिछलहिन हावय गा मोर समधिन। नवा बिहाती दिखय गा मोर समधिन, लखों म एक झन हावय गा मोर समधिन। मोर समधिन भइया मोर समधिन, मोर समधिन दीदी मोर समधिन, यारे लखों म एक झन हावय गा मोर समधिन। जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन, लखों म, लखों म, लखों म एक झन हावय गा मोर समधिन। जइसे चंदैनी में चंदा गा मोर समधिन, लखों म एक झन हावय गा मोर समधिन। हेलो संगवारी। हाँ संगवारी, मोर मया भरे राम राम। मया भरे राम राम। नारायण प्रसाद वर्मा जी, नवागढ़ कटई ले स्वागत हे, अभिनंदन हे। आपो के बहुत बहुत स्वागत हे भैया। जेन ह आपके बोली भाग हे तो ऐसे लगत भैया जैसे अभी ये दे हमन ह बोरे बासी संग दही के मजा लेवत हन। ठीक, ठीक। अउ वर्मा जी, ये बतइहा कि इतवार के दिन ला हमन मनाबो अंतर्राष्ट्रीय योग दिवस के रूप म। हाँ भैया। तो बताहा कि योग से का लाभ होथे? देख भैया, योग हमर जीवन बर अब सबसे बड़े एक दवा के रूप में खड़ा हो गए है भैया, है ना? हाँ। तो योग हमन जैसे करत हन, तो ये योग से हमर कई प्रकार के बीमारी है, वो दूर होवत हे। और जेन हमर मन में शांति है भैया, वो योग हा कहीं से भी हमर मन में शांति ले आथे खोज के। जी, जी। अब भैया, योग ह एक ऐसे चीज हो गए हवय भैया, जेकर ले हमर शरीर, हमर तन मन हवय, और हमर जेन बुद्धि के विकास है, ये जम्मो चीज में योग के बहुत बड़े योगदान मिलथे भैया। सही कहा। हाँ, हाँ भैया, तो मोर श्रोता संगवारी मन ले बिल्कुल निवेदन हवय, योग दिवस ला एक त्योहार के रूप में मनावा और अपन जिंदगी बर बहुत सुख शांति के ये चीज समझ के एला अपनावा भैया। यही आज मैं कहना चाहत हूँ आप ला। बहुत बढ़िया विचार है आप मन के संगवारी। अंतर्राष्ट्रीय योग दिवस में हमला जुर मिल के तिहार जैसे मनाना है और योग ला अपन के दिनचर्या में शामिल करके स्वस्थ और मस्त रहना और सुनना है सुघर गीत ला। हाँ भैया, हाँ। तो बतावा का गीत रही? भैया, अभी जैसे दे हमर खेती किसानी के दिन आए हैं, बढ़िया हमन है खेती किसानी लगे हवन, मेड़ पार के तैयारी है, कांटा खूंटी बिनई चलत है, खातू पाल डरे हैं। और ओकर बिछाई चलत है भैया अपन गोबर खातू के। हाँ, हाँ। और बस भैया, हमन रे अगोरत हवन, हमर जेन है ऊपर वाले मालिक है भैया, है ना? वर्षा के का तो अगोरा है। हाँ, हाँ भैया, तो यही है भैया, केदार यादव और साधना यादव के भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर, यहू गाना ल सुना देते भैया। चला फिर सुनो आप मन के रेडियो सेट मा ये सुघर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ, धन्यवाद भैया, मोर मया भरे राम राम। राम राम। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर, भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। मन के धरती प्यास मरत हे। मन के धरती प्यास मरत हे। भोंभरा में ये पाँव जरत हे। भोंभरा में ये पाँव जरत हे। आगी तपत हे, हवा बरत हे हो। आगी तपत हे, हवा बरत हे, सूरज देव आगी उछरत हे। सावन सपना कस लागत हे, मुँह अमराए बइठे नांगर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। रुख राई के पाना झर गे। रुख राई के पाना नदिया नरवा सूखा पर गे। नदिया नरवा सूखा पर गे। धरती के सिंगार उजर गे हो। धरती के सिंगार उजर गे, धुर्रा मा सब साध बगर गे। पर करेजा कलकिथना में तैं खोजत हस पूजा आदर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। भूले बिसरे एको दिन तो मोर अंगना में बरस रे बादर। हेलो संगवारी। राम राम, जय जोहार भैया। राम राम, जय जोहार, जय जोहार भैया, स्वागत हे कार्यक्रम म। रामनाथ ले माखन वर्मा बोलत हँव भैया। माखन वर्मा जी के हाल चाल कैसे हे? सब बढ़िया हे भैया, ये दे का हे, खेती बाड़ी के तैयारी में लगे हन भैया। तो का फसल लेत हे ए दारी जी? अब का हे कि खातू माटी, कान कुदारी काम तो हो गे भैया। हाँ, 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 तैयार हो गे हे। का हे, अब धान बोई चलही भैया, खुर्रा। अच्छा, अच्छा, खुर्रा बोथा। खुर्रा अउ का हे, कुछ ला रोपा पद्धति लगाथन भैया। अउ सिंचाई के का व्यवस्था रहिथे आप मन के डहार? पंप के साधन हे भैया, दू तीन ठी पंप हे, तीन ठी। अच्छा, अच्छा। हाँ। तो फसल बढ़िया होथे? फसल बढ़िया होथे भैया। अउ स्वस्थ रहे बर, मस्त रहे बर कहिथे, शरीर ला ताजा तंदुरुस्त राखे बर योग ला करना चाहिए कहिथे, का योग करथा आप मन? योगा करथन भैया। अच्छा, अच्छा। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के रूप म 21 जून के दिन ला मनाए जाथे, तो एला हमला मनाना हे और एमा शामिल भी होना हे और दिनचर्या म शामिल भी करना हे। हाँ ना भैया। तो माखन वर्मा जी, आज का पसंद रही जी आप मन के? धुरवा राम मरकाम के सुना दो। अच्छा, धुरवा राम मरकाम के गीत सुनिहा? हाँ, कोई गीत। अच्छा, चला जी, सुना जी आप मन के पसंद के कलाकार के सुघर गीत ला। फोन करा मितान, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला हमर फोन कॉल शामिल करे बर बहुत बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद। ये तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। ये तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। धन दोगानी काम नइ आवे, ये तन हा कखरो संग नइ जावे। ये तन हा कखरो संग नइ जावे। धन दोगानी काम नइ आवे, ये तन हा कखरो संग नइ जावे। ये तन हा कखरो संग नइ जावे। छूट जाही रे माल खजाना रे, छूट जाही रे माल खजाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। ये तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। दाई ददा अउ भाई बहिनी, जाही संग नारी हो, छूट जाही संग नारी। दाई ददा अउ भाई बहिनी, छूट जाही संग नारी हो, छूट जाही संग नारी। धरम करम ला, धरम करम ला झन तैं गंवाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। ए तन के नइ ए ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। हेलो संगवारी। हेलो संगवारी, नमस्कार सर। नमस्कार, जय जुहार। बतावा जी, कोन बोलत हा जी? हाँ सर, छोटू चक्रधारी बोलत हँव, करगी रोड। छोटू चक्रधारी, कइसे हावा चक्रधारी जी? सब बने बने हे सर जी। अउ हाल चाल, खेती किसानी के बूता काम शुरू होइस ना? हमर तो खेती किसानी नइ हे सर, हम तो सिलाई काम करथन। तो सिलाई काम म पानी बरसा करथे तो बढ़िया लागथे जी, घाम म तो नइ जनात होही, पसीना चुचवात होही भाई। हाँ, है। है ना? तो हमर तरफ बादर बादर करे हे अउ पानी नइ बरसत हे। बरसही, बरसही, अब दिन आत जात हे, मानसून के सक्रियता होत जाही, अउ आषाढ़ म जम के बरसही जी। हाँ। अउ स्वस्थ अउ मस्त रहे बर कइसे करथा संगवारी? योग करथा कि नइ करा जी? हाँ सर, करथन ना योग। करथा? हाँ। हाँ, सुबह उठथन जल्दी अउ कम से कम आधा घंटा टाइम निकाल के अपन 2, 1, 2, 4 ऐसे 8, 10 आइटम के जो योग हे ओला करथन अउ वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया छोटू चक्रधारी जी, ये काम करना चाहिए, तभे हमर शरीर हर स्वस्थ अउ मस्त रही अउ तभे हमन सुन पाबो सुघर सुघर गीत ला जी। हाँ, हाँ सर, का बोलथे ना, मैं दिन भर बइठे बइठे वो मशीन चलाए वाला काम करथँव, तो मोर पैर में ना वो कट कट के आवाज भी आ रहिसे। अच्छा, अच्छा। मैं योग ला अपनाए हँव ना, तो मोर वो कट कट के आवाज भी ह कम हो गे, अब नइ आवय। अच्छा, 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 चला, बहुत बढ़िया बात हे। ताजा उदाहरण आप मन के डहार ले मिलत हे कि योग से का लाभ होथे तेहर, है ना? हाँ, हाँ, फायदा मिलिस सर, मोला सच में बतात हँव। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अउ का गीत सुनिहा चक्रधारी जी आज? आप मन कोई से भी ये मस्त सुघर अपन गीत ला बजा। अच्छा, अच्छा, चला सुघर गीत सुना, सुघर कार्यक्रम में फोन करे करबो। बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद, राम राम सर। राम राम जी। मोर खेती खार रुन झुन मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे छुम छुम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा, हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा। आगे सांझ सोनहा जा रे हितवा, आगे सांझ सोनहा जा रे हितवा। तैं जा रे गर्रा जा रे, संगे मा पानी लाबे, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। बइहर संग संग नाचे मोर करिया करिया बादर, बइहर संग संग नाचे मोर करिया करिया बादर। मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर, मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर। लजा गे जोगनी हा, लुका गे पोखरी हा, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। जनम जीवन के मोर जीवरधन, मोर मन के आधार। जनम जीवन के मोर जीवरधन, मोर मन के आधार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रहिबो रे दूनों संग संग, जस गंगा जमुना समगम। किंदर के आबे मोर भौंरा रे। हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार, राधे श्याम जी। हाँ, पहचान गया, पहचान गया। हो सकत हे, वो शंकर बोलत हन का? मैं रामविलास पटेल बोलत हँव। अच्छा भैया, भैया पटेल भैया, राम राम, जय जोहार गा। जय जोहार, जय जोहार। थोरकुन ठउर ले बतावा, कहाँ ले बोलत हव तेला? अउ हम बोलत हन भैया, विकास खंड बलौदा जांजगीर चांपा, ग्राम पंचायत पोंच ले राधेलाल बोलत हन हम भैया। हाँ, कैसे हावा जी राधे श्याम? अउ बहुत बढ़िया हन भैया, आप मन के कृपा, भगवान के दुआ से कुशल मंगल सन हावन। अउ आशा करत हन के आकाशवाणी रायगढ़ परिवार मन, सब पोषक भाई मन सब कुशल मंगल होही कहिके हमू आशा करत हन। हाँ, हाँ, का का कार्यक्रम सुनथा आकाशवाणी रायगढ़ डहर ले? रायगढ़ डहर ले हम पूरा सब कार्यक्रम ला सुनथन पटेल जी। अच्छा, अच्छा। ग्राम सभा ला सुनथन अउ सबेरे के झरोखा सुनथन, वाह, वाह। मानस गान सुनथन। पहले से जब आप मन के जो शुरू होय रथे, जतका बेर कार्यक्रम चालू होय रथे, ओतके बेर ले हमर रेडियो 6 बजे ले चालू हो जाय रथे। जी, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया राधे श्याम जी। आज का गीत सुनाहा संगवारी मन ला? आज हमन ला संगवारी गाना सुनवा देता, कोई विवाह शादी वाला गीत ला सुना दिया ना, गौतम सेन जैन ओकर संगवारी मन के पुराना तो गीत हवय बिहाव वाला। अच्छा, अच्छा, लेवा फिर। हाँ, हाँ, अउ पटेल जी, हमन अउ कहत रहेन कि हमर सब श्रोता बैठे हन, हाँ, हाँ। प्रसाद राठौर हरे अउ बहोरन दास हे अउ रमेश भैया हे एमे, अउ माझा माझा में अउ बैठ करके ना बहुत आप मन के कार्यक्रम में सुनत, माझा माझा में बैठिन हे अउ कार्यक्रम में सुनत हे संगवारी। चला फिर आप सबो झन जुर मिल के सुना जी, आप मन के पसंद के कलाकार के ये सुघर गीत ला। फोन करा मया बना के, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आपो मन ला अउ आकाशवाणी परिवार मन ला, राधेलाल पोंच वाले की तरफ से ढेर सारा शुभकामनाएं है जी। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तोला माटी जोरे ल नइ आवय मीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर, धीरे धीरे। हे, मरारिन बने हे, अउ भाजी ले ले, भाजी ले ले, कहिथे समधिन ह, भाजी ले ले, भाजी ले ले, कहिथे। मोला देखन नइ भाए समधिन ला, मोला देखन नइ भाए, मोला देखन नइ भाए समधिन ला, मोला देखन नइ भाए। मोरेच समधी ह राउत बने हे, अउ राउत बने हे, दही ले ले, दही ले ले, कहिथे समधी ह, दही ले ले, दही ले ले, कहिथे, दही ले ले, दही ले ले, कहिथे समधी ह, दही ले ले, दही ले ले, कहिथे, अउ मोला देखन नइ भाए समधी ह, मोला देखन नइ भाए, मोला देखन नइ भाए समधी ह, मोला देखन नइ भाए। हमर समधिन मरारिन बने हे, मरारिन बने हे, अउ भाजी ले ले, भाजी ले ले, कहिथे समधिन ह, भाजी ले ले, भाजी ले ले, कहिथे। मोला देखन नइ भाए समधिन ला, मोला देखन नइ भाए, मोला देखन नइ भाए समधिन ला, मोला देखन नइ भावे। अइसन समधी अठेरा, है पटेरा रे, तोर नैना गए दूर देश, सिपला टूरा रे, तोर नैना गए दूर देश। अइसन समधी अठेरा, है पटेरा रे, तोर नैना गए दूर देश, सिपला टूरा रे, तोर नैना गए दूर देश। अइसन समधिन अठेरा, है पठेरा, वो तोर नैना गए दूर देश। सिपली टूरी, वो तोर नैना गए दूर देश। अइसन समधिन अठेरा, है पठेरा, वो तोर नैना गए दूर देश। सिपली टूरी, वो तोर नैना गए दूर देश। नदिया तीर के पटुआ भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटुआ भाजी पट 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 करथे रे। अउ गड़ई वाले टूरा मन मट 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 करथे रे। गड़ई वाले टूरा मन हा मट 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 करथे रे। नदिया तीर के लुदुआ मछरी लुद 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 करथे वो। नदिया तीर के लुदुआ मछरी लुद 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 करथे वो। रायपुर वाले टूरी मन हा मुट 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 करथे वो। रायपुर वाले टूरी मन हा मुट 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 करथे वो। ऐंठ मुरठ तोर पागा, ए समधी ऐंठ मुरठ तोर पागा, ए समधी ऐंठ मुरठ तोर पागा। करर करर तोर मेछा, ए समधी करर करर तोर मेछा। करर करर तोर मेछा, ए समधी करर करर तोर मेछा। ऐंठ मुररी मोर पागा, ए समधिन ऐंठ मुररी मोर पागा। संगियो, सुघर गीत अउ संगीत के क्रम इही थिरावत हे। कार्यक्रम म हमला आज तकनीकी सहयोग मिले रहिसे बी.एस. धुर्वे के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे रवि आनंद। संगियो, स्वस्थ अउ मस्त रहे बर योग ला अपनावा अउ देवा विदा आप मन के संगवारी रामविलास पटेल ला। राम राम, जय जोहार।